ज्वजलपा। भाषा, कला व संस्कृति मक्यनु, झी अजिबाज्यापिन्त माया यानु। न्ह्याबलें याथें थीथी थासय् वंगः अजिबाज्या क्यनेगु झ्वलय् थौं नं जिपिं हेटौडाय् च्वनाच्वनागु खः। हेटौडाय् च्वंपिं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु कुतः यानाच्वनागु खः। थनया रहन सहन, अले कला संस्कृति गथे खः, व विषयलय् चाहिँ छिकपिन्त चाहिँ जानकारी बीगु कुतः यानाच्वनागु खः। मखु ला राजु? पक्का नं खः। थौं जिपिं चाहिँ चौघोडा, हेटौडाया चौघोडा धाःपट्टि थ्व कान्ति राजपथ धाःपट्टि मार्गखय् खः। थ्व जिपिं चाहिँ थ्व गाडीगिरीत नं वयाच्वंगु द। अले थनया गुलि खां चाहिँ थनयापिं अजिबाज्यापिं चाहिँ गुलिं थन जन्मे जूपिं खःसा नं गुमान चाहिँ गन गन नं वया चाहिँ बसे जूपट्टि थ्व हेटौडा बजार खः। अप्वःया खां जिमिसं छु अप्वः लं च्वनेगु, अजिबाज्यापिं नाप हे खँ ल्हाये दत धाःसा चाहिँ न्ह्याइपुसे च्वनी का। नु सा। पक्का नं झीसं अजिबाज्यापिन्थाय् यंकेगु जुइ झासँ। झी अजिबाज्या ज्याझ्वः खः थ्व। झी अजिबाज्या ज्याझ्वः क्यनेगु झ्वलय् थौं चाहिँ जिपिं हेटौडा वया चाहिँ हेटौडा च्वंपिं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकाच्वनागु खः। थन अजि छम्ह दी, वय्कःया खँल्हाबल्हा न्यंके। वय्कः स्वयेबलय् नकतिनियाम्ह अजि थें च्वं। मखु ला, झी अजिबाज्या जूसेंलि अजि धकाः धयाः सम्बोधन याये माल। वय्कः गुलि वर्ष दताः, खयां नं पुंगः च्वंगु खः, नंके नं भाचा ल्यासे चायाः खान दौ जुइ वय्कः। वय्कःया वर्ष छकः न्यने कने। ग्वदा दत अजि छि? 60 दँ। 60 दँ दत ला? अय्सां नं गज्याःगु ल्यासे खाने दयाच्वंगु, छु भप्य दिया अय्मनं? छुं नं मनया। नसां अय्मनं ल्यासे चायाः खाने दयाच्वनी मखु ला, जिपिं स्वयाः ल्यासे खाने दनि अजि। अझ सुगरले घटे जू का, सुगर खँ। ए, सुगर चाहिँ घटे जू ला। ख्वः नं तसकं बांलाः छिगु ला, छु क्रिम बुया झायाले? Fair and lovely. अजि 60 दँ दःसां फेयर एन्ड लभली तुइसे च्वनीगु ला अकिं? न्हापालिसें व ब्वयेगु खः ला? न्हापालिसें ब्वयेगु खः। न्हापालिसें? अकिं नं बांलाः च्वंगु अजि ला? अले बजि भप्य सिधु खः? सिधल। अले छिगु छेँ चाहिँ गन? थन चौघोडा चौताराय् थाय्। चौतारा हेटौडा धाइ ला थन त? अले मखु, थन हे बू ला, थःछेँ गन? जिगु थःछेँ किपुली। किपुली ला? किपुली च्वंम्हसित थन बिया छ्वया हःगु जुल ला। गुलि तक अःपु ला किपुली व थनयापति व संस्कृति, अले व झी हानेगु ज्याझ्वःखय् गुलि थाकु अःपु? ठिकै ठिकै खः। अब मां मताबलय् निसें मरु जुल। ए, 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 ए। 13 दुबलय्। हजुर। अले चिरमा हल, चिरमा हस्ते च्वन, अले लिपा 15 वर्ष दुबलय् बिया हौ। 15 वर्ष दुबलय् बिया हौ का ला। किपुली नं थन बिया हौ जुल का, मखु ला? अले ग्वदाय् छकः थःछेँ झायागु ले छि? अबलय् ला 11। 11। अले थौंकन्हय् चाहिँ? थौंकन्हय् आः ज्याजि परे जूसा वनेगु का। अले उबलय् मोटर माटर धायेगु दु ला? मोटर, बस, न्हापा गाडी दु का। गाडी खय् ला। अले गाडीयापति ज्याला चाहिँ गुलि कयागु ले? न्हापां वनाबलय् ला 5 तका का। 5 तका दिबा कयागु ला। आः थौंकन्हय् गुलि थ्यन? आः थौंकन्हय् आः थुखें वनीबलय् 460 तका काइ का। छिकपिन्सं 5 तका काइ, 400 500 काइ, जिमित ला कथा काउँ थें जुल ला। कथा थें जुल। झी ई नं यक्व हे फेरे जुजुं वउ जुलिं नं अथे जुल झी, मखु ला। हजुर। अजिया थौंकन्हय् अथे कुर्था धइनि ला थकित। कुर्था फिया च्वंदिल, न्हापाते चाहिँ गज्याःगु नं फियागु छि? न्हापा ला? न्हापा असिं कोटाया सारी जुल, हजुर। धोती, अले चोला फिउ का। किपुली च्वंपिं यां झं यां झी नेवाःतय्, मखु ला, नेवाः बस्तीतय् यक्व हे जुल आना। हजुर। आनायापनि नं पुनिउ, अले झी आनायापति कला संस्कृति हने नं यक्व हे बांलाः, मखु ला। अकि चाहिँ झी किपुली व थना चाहिँ गुलि पाउ थें च्वं झीगु थ्व संस्कृति चाहिँ? आः मचाबलय् निसें बिया हौ जुल, झीसं सीके मफुत का। ए, मचा, उकिं जुल ला। अले थनयापति संस्कृति त चाहिँ गय् ले? थनयापति हनेउपति झी मचा बिकेबलय्, मचाबु ब्यंकेबलय्, मखु ला? हजुर। झीगु किपुली व थना गुलि पाउ थें च्वं? आः किपुली बलय् ला जिं सिये मसिल। आः थन ला अछिं व दिर्घजि तल, पुजा यात, अले। अन दनि दिर्घजि त वयाच्वनी। दु। गुथ्यां गुथ्यां मवःपुं नं दत ला, दिर्घजिपुं। अथें तुं छेँय् यापुं च्वंगु नं यापुं नं दत ला। न्हापायाम्ह मचा छम्ह बिबलय् जक बांलाक ब्यंकेगु नि ला। थना नं अथे खः? अथे खः। अथे खः ला? अथे खः। अले काय् म्ह्याय् गथे दइगु नि न्हापाते? काय् बूसा न्यकु हइ दइ, म्ह्याय् बूसा छकु हइ दइ, थना नं अथे खः ला? अथे खः। अथे खः। अले म्ह्याय् काय्‌पिनिगु चाहिँ भिपा सिधु खः? आः चिरिम्ह काय्‌या म्ह्याय् 10 दँ दत, तःरिम्हय्‌सिगु, चिरिम्हय्‌सिगु चाहिँ काय् 15 दँ दत। 18 दँ दत ला? ओहो, अय्‌सां वर्ष हे खाने मरु अजि जुल का ला, छि चाहिँ। तसकं बांलासे च्वं, हिसि दनि, धिसि नं दनि, ल्यासे माथें च्वने ला। अय्‌सां 60 दँ दत धायेबलय् जि एकदमै आश्चर्य जुयाच्वना का, गज्याः जक बांलाः। अले मस्त हुर्केयात गय् च्वन, थाकुल कि अपुल कि गय्? थौंकन्हय् छय्‌पु नं दत, मखु ला, छय्‌पु व म्ह्याय्‌पु हुर्केयाबलय् गुलि पात? आः छय्‌पिं हुर्के यात ला, अछिं हे यानागु जुल, जिं हे यानागु जुल। हजुर। अब काय्‌पिनिगु पालय् आः माजु दु। हजुर। माजुं नं स्यारे याइ। हजुर। अले व उलि अपु हे धायेमाल। अपु हे धायेमाल। माजु, माजु, बाजु दु। ए, माजु, बाजुपिंलिसे चाहिँ गुलि तक हाले मनपाते? जि ला? हजुर। 0 दत बा मरु, हजुर। मां 9 ने मरु जुल। ए, मरु चाहिँ। ए, यक्व मरु नि? मरु नि। मरु चाहिँ ला। अय्‌सां खयां झीसं नं माजु बजुयात माया यात धाःसा वय्‌कःपिन्सं नं झीत नं म्ह्याय् थें माया याइ, माया याइ। निम्हसिनं हे माया धायेगु बराबर हे यायेमाः। गुं गुं चाहिँ न्हापां झीसं न्यंच्वनागु द, भम्चा व ससःमां ल्वाः व, मखु ला? गज्याः गज्याः खाना ल्वाः चाहिँ म्वाः जिमि। ए, ल्वाः चाहिँ म्वाः ला। म्वाः। मिले जुयाः च्वं च्वं च्वं। हस्। यक्व यक्व सुभाय् देछाये छितः। हस्, नमस्ते। पक्का नं थथे अजिबज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु झ्वलय् चाहिँ वय्‌कलं न्यंकादिल, वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछाये। अथें तुं मेम्ह अजि दी, वय्‌कःयात खँल्हाबल्हा याये निंतिं जि राजुयात ब्वनाच्वना। ज्याझ्वः झी अजिबज्याखँय् थौं थन जिपिं हेटौँडाय् वयाच्वंगु दु। अले हेटौँडाय् थ्व छु थाय् खः ले यानाः वय्‌कः अजियाके हे न्यने। अजि, छिगु नां छु ति? जिगु ला मनोरमा मानन्धर का। मनोरमा। रमा? मनोरमा। मनोरमा मानन्धर। साय्‌मित ल्वःगु ला। अले थ्व थाय्‌त चाहिँ छु थाय् धाइ? थ्व थाय् चाहिँ चौगोडा बजार धाइ का। चौगोडा बजार। थनया भतिचा चाहिँ तान्वः थें जुल ला? तान्वः। तान्वः। गुलि ति तान्वः? आः त ठीक का। कन्हय् कंसां अय्‌से वैशाख सिधल ला भचा तर्क हे तान्वः या। ए, मेथाय् येँ येँ येँसिं चाहिँ, अनंसिं तान्वः जुल। अले झी न्हापांनिसें थन ला, थां झीगु छेँ ला कि? त झीगु हे छेँ खः। मखु। पहिला छेँ झी माजु बाजुपिनि थिमि का। ए, थिमि। अले ग्वदँ दयालिं चाहिँ थन झायाबलय् छितः? थन मस्यू ग्वदँ दयालि। छि चाहिँ जि त वयु चाहिँ थन चाहिँ आपाः मरुनि का। 50 वर्ष दइन का। ए, 50 दँ ति दत। गय् च्वं ले न्हापा थ्व चौगोडा धयादिया मखु ला। चौगोडा गय् च्वं न्हापा छि? न्हापा सिं ला यक्व हे बांलात का, न्हापा ला अपाय्‌सकं मरु नि छेँ छां। गुलि तक छेँ दत न्हापा चाहिँ? न्हापा अपाय्‌सकं मरु का, आः थ्व थाला यक्व दत, आः तीन खण्डे, दुई खण्डे मयाक उपजिंगु ला। अला लां चाहिँ दक्वं चाहिँ थ्व पिच यं तयात ला? पिच ला मरुनि खः, आः चाहिँ दरुबन दत का। अले न्हापा चाहिँ झी छु ज्या याये? न्हापा ला जिं थन वसां नि थ्व हे मिल खः। थ्व मिल धायेगु छु? जाकि मिल? वा केलियु, वा केलियु। वा केलियु? वा केलियु, चुं केलियु। चुं धायेगु? मकै। ए, मकै पिठो। चिकं याउ नं या? चिकं याउ ज्या अ नं यानि? आः ला मयात। अ चाहिँ छ्या मयाउ? आः ला मरु, मन्त नं मरु। याका जुल, काय्‌पिं निम्ह निखे वन, बुराबुरी निम्ह जक। अले अपाय्‌सकं चले मजू न्हापा थें, अले मयात का। खँय् थ्व झीगु तू चिकं याउ चाहिँ गुणे यक्व दर का धाइगु ला? सानो दु खः, सानो मन मरे धुंकल। आः थ्व कचिउ चिकं याइ पिदले वन ज्या सिधल, मयात। धायेबलय् चाहिँ थ्व झीगु बांलाःपट्टि ज्या चाहिँ दक्वं हे चाहिँ बन्द जुल का। बन्द, याइपिं मन्त, स्वइपिं मन्त। मनू मदया धकाः बन्द जू ला कि लब मरुगुलिं चाहिँ बन्द जू? याये ला मफुत का, याकःचां जुल नि। अय् जुल का। न्हापा चाहिँ या? न्हापा चाहिँ या का। न्हापा दाजुकिजा नापं दु। अले दतौ थथौ थकु लिना वन। अले काय्‌पिं नं पिने पिने वनाबिल, छेँ याइपिं नं मरु। चिकंया गुण यक्व दु धकाः धाइगु नि छिं। धाइगु ला। छु छु दु? चिकं, चिकं। अब साया चिकं गुण दइ दइ नि, मस्त चिकं बुकेत वये मदय्‌क मगाः। नये त्वनेत नं वये ज्यू, आपाः, अले अथे का। अले वासः यायेत नं ज्यू? ज्यू नि वासः नं, चले ज्यू नि। व तुति चले स्याःपिनि मखु, क्वाका किका इलियु, बुयु। मालिस यायु। ए, चिकं चाहिँ बुयेत नं ज्यू? ज्यू नि। धायेबलय् चाहिँ झी मचा बुइबलय् निसें मसि तक नं तुं महःपति चिकं जुल का ला। थौंकन्हय् चाहिँ विभिन्न प्रकारया चिकं वल। अथे जुयाः नं चाहिँ थ्व चिकंत चाहिँ बांलाःसां नं चाहिँ ज्याःसां नं, ज्याःसां निपु मरुया नं छगू मरु, मज्यू, मफु धायेमाल। मफु धायेमाल। अले न्हापा चाहिँ थ्व चिकंया ज्या चाहिँ गय् यायेगु, गथे गथे यायेगु? ज्यामितय्‌सं याइगु का। मखु, ज्यामितय्सं ला यइ, ग्वाहालि यइ जुल, मखु ला। थ्व चिकन दय्केत छु छु यायेमाः धकाः? ज्यामितय्सं यइ का, दुने लाः, मिस्त्री, इमिसं ज्यामित तल, इमिसं यइ का। झीसं धायेबलय् चाहिँ झीसं छुं हे याये मखु। झीसं ज्यामित ला झीसं छाय्, उमिसं छु छु यइ खः व, तोरी पेले यइ, फुलो न्याउ दय्की, अले च्यापे यइ, मि च्याका तइ, फुक्कं यइ का इमिसं। झीसं धायेबलय् चाहिँ दक्व चाहिँ ज्यामितय्त ज्या बिया झीसं धिबा जक मुने वने माल का। इमित मुने वने ज्यू माल, इमित झी स्वये माल, स्यंसा दय्काबी माल, व ला खः नि। इमिसं ला खालि संकियु ला खः नि, संकियु, चिकं काकी, अले स्यं सीसा इमिसं सइ मखु, थःपिन्सं यायेमाः। तइ थन याये फु ज्यूनि जिल का। अले झी थ्व दनि, छेँ अथंगने चाहिँ दक्व ग्यास चुलोत जुल, मखु ला। न्हापा न्हापा झी न्हापा न्हापा भुतू मि च्याकियु का, भुतू मि च्याकियु। अले भुतुलिं मि च्याकीबलय् झी जा थ्वयेबलय्, व जासि चाहिँ क्वमकसिं जा ताये मज्यू अथे धाइ नि ला। खः होला। व छाय् धाइ? मस्यू होला, बुराबुरीपिन्सं धाइ। मज्यू धाल, छाय् मज्यू, छाय् मज्यू, व छाय् याये मज्यू धकाः चाहिँ धायेगु चाहिँ मत का ला। अले झी थ्व नखःत्या नकेगु, भ्वय् नकेगु चाहिँ, व चाहिँ छाय् यं धाइ दु ले? म्ह्याय्मचापिं बियाछ्वये धुंकाः ला कर्पिं जी नि। अले इमित चाहिँ पां ब्वंके माः धाइगु, अले उलि जक स्यू का। गय् छाय् मयाउ, गय् मयाउ धयाः उलि चाहिँ मस्यू का। खयां, अजिबाज्यापिसं हे बिस्तार बिस्तारं चाहिँ न्हापाया खँत यक्व चाहिँ थ्व झीगु कला संस्कृति नं खः। बिस्तारं वय्कःपिसं हे चाहिँ लुमंकेगु पति ज्या जुयाच्वंगु जूगु जुलिं चाहिँ थज्याःगु ज्या झीसं चाहिँ यायेमाः, चले यायेमाः धकाः चाहिँ जिमिसं थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वः याःगु खः। वय्कः अजियात चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछाये। अथें तुं थां जिमि मेपुं बाज्यापिन्त खँ ल्हायेत रञ्जना सते। पक्का नं वय्कः अजित यक्व यक्व सुभाय् देछाये। अथे मेमा बाज्याके खँल्हाबल्हा याये न्ह्यः मे छपु तये बांलासे च्वंगु मे, मे लिपा हाकनं बाज्यालिसें जिपुं खँल्हाबल्हा यायेत वये वये जुइ। थ्व मे लिपा हाकनं लसकुस यानाच्वना झी अजिबाज्या खः। झी अजिबाज्या ज्याझ्वः छिकपिन्सं चाहिँ छिकपिनि त्वालय् नं वये माल धाःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमि फोन ल्याखः थ्व स्क्रिनखय् वइच्वंगु दु, व नम्बरय् चाहिँ स्वापू तयादिसँ। जिगु फोन ल्याखः 9849129700, जि खः रञ्जना सितिखु। न्ह्याम्हसित फोन याःसां जू, तर छिकपिनि त्वालय् चाहिँ अजिबाज्यापिं दुसा चाहिँ स्वापू तयादिसँ। अले अजिपिन्त नं मञ्च कांक छिकपिन्सं ग्वाहालि याये मनयेताय् दुसा नं छिकपिन्सं मञ्च कांक हे ग्वाहालि यानादी फइ दतं। थन बाज्या छम्ह दी, वय्कःया खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। बाज्या, ज्वजलपा। ज्वजलपा। म्हाःपु ला? म्हाःपु। तसकं न्हिलाच्वंच्वं। न्हिलेमास्ति, न्हिले जक माः, जि न्ह्याबलें न्हिलाच्वनीगु का। खः या, न्ह्याबलें न्हिलाच्वंसा रोग नं तानी बाज्या ला। बाज्या नां छु ले? चन्द्रबहादुर मानन्धर। चन्द्रबहादुर। चन्द्रमा थें एकदमै बांलासे च्वंगु। अकिं नं मुसुक्क न्हिलाच्वंगु ला। चन्द्रमा न्ह्याबलें न्हिलाच्वनीगु नि बनी बनी ला। सिलिक्क तल्के। अले म्हाःपु ला बाज्या? म्हाःपु। अले थौंकन्हय् छु यानाच्वंदिया, छु ज्या याये फनि? थौंकन्हय् ला व मिल चले याये पसा, किराना पसा चाहिँ। छु मिल चले याये बाज्या? वायु ज्या, चिकंयु ज्या। ए, चिकंयु ज्या आः तकं यानाच्वना नि? गबलें गबलें चाहिँ, गबलें गबलें चाहिँ चले यायेगु मनूतय् हल्के। आः थःगु चाहिँ न्हापा न्हापा थःत यायेगु। आः थःगु चाहिँ त्वःतेगु मनयाना मिउ मखु, आः मेपिनिगु चाहिँ, केले याइपिनि चाहिँ पिले यायेगु गबलें गबलें। तू चिकं धायेगु झीगु वासः नं खः रे। आः न्हापा चाहिँ साः चिकं वासः थें लगे जुइ मखु ला। हजुर, हजुर। न्हापा साः चले यायेबलय् चाहिँ अब अबलय् चाहिँ व साः चिकं व कजि चिकं यो स्वादय् फरक जुइ। हजुर। आः चाहिँ कजि चिकं जक ले गबलें गबलें लिकाः यानाच्वंगु मेपिनि पिने पिने हःपिनि हो। हजुर। आः न्हापा साः यायेबलय् चाहिँ न्हापा तू हया, तू हाये माल। हजुर। मखु ला, तू हाये धुंकाः हानं व बेदना तयाः चाहिँ उके चाहिँ फुलो दय्के माल। फुलो दय्काः हानं भाजना तयाः सी माल। सियाः हानं छपनि तयाः चाहिँ हानं चिकं व सालय् च्यापे यानाः चाहिँ चिकं लिकाः व चाहिँ मग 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 बास वइ, व चाहिँ प्योर चिकं जुइ का। आः थ्व चाहिँ कजि चिकं धइगु चाहिँ न्ह्याथाय् नं पिहां वइगु चिकं जुल का थ्व कजि चिकं। हजुर। अले बाज्या, थौंकन्हय् एकदमै मिसावट नं वःगु दु, लोकबोक ज्याःगु चिकं धइ ला। व लोकबोक छ्यायेत छु तयाः छि लोकबोक छ्याइ बाज्या? जिमिसं चाहिँ आः तक लोकबोक यानागु चाहिँ मिया नु, जिमिसं याःतले लोकबोक मयाना। हजुर। प्योर चिकं या, आः चाहिँ व न्हापा आपाः काय्‌माःपिन्त, आः थौंकन्हय् नइपिं नं दंक माः, आपाः माः दंक माः, अले व साः प्योर चिकं जुल कि ठिकै नं जुइ। आपाः नं माः दंक माःपिन्त ला बांलाः वइ मखु। बांमलाः नं वनी जुल, उकिं चाहिँ लक्षणा व्यापार देछाः, लक्षणा मी। व व पामाल धइ, व मुसे चिकं धइ, अयां जुइ तू चिकं ल्वाकछ्यानाः मी। आः ध्यबा आपाः ला काठमाडौंलय् याइ अयां ज्या। अयां सकसियां थासय् अन याइगु खः। जिमिगु पालय् त जिमिसं चाहिँ आःतक ल्वाके मछ्याना का थन। बाज्या मचातबलय् लिसें थ्व चिकंयागु ज्या। मचाबलय् त मखु, मचाबलय् त बाःपिसं याइगु का, न्हापा मखु ला। लिपा चाहिँ जिमिसं चाहिँ, लिपा चाहिँ जिपिसं नं च्वंसां जिमिसं नं भचा याना। अछि काय्‌पिसं याइ ला कि मयाइ ले? काय्‌पिं याइ मखु, काय्‌पिसं ला पसलय् चले याइ मखु, मिलय् चले याइ मखु धइगु का। आः छम्ह काय् काठमाडौंय् च्वनाः चाहिँ क्याम्पस ब्वंकीम्ह जुल। अन हे च्वनीम्ह जुल, छम्ह अस्ट्रेलिया वनाच्वंगु दु। आः व 12-13 वर्ष व वइ मखु, आः इमिसं थन वयाः ज्या ला याइ, थें फोहोर ज्या ला याइ मखु। आः थ्व धू जक नयेगु ज्या नि थ्व ला। हजुर। न्हापा न्हापा चाहिँ बाज्यापिसं थें आखः ब्वं मतःसा चाहिँ थ्व ज्यायात न्ह्यःने यंकी मखु ला, थौंकन्हय् आखः नं ब्वनेमाल, अफिस वनेमाल, अकिं नं याये फइ मखु ला बाज्या? आः थ्व न्हापा चाहिँ थन ज्या मदु, आः ज्या याइपिं नं मनू मरु का। हजुर। आः ज्या याइपिं मनू छाय् मरु धाःसा थौंकन्हय् दक्व विदेशय् जक वनीगु ज्या यायेत। आः थन गामय् गामय् च्वंपिं न्हापा थन इमि कन्हय् पी धुंकाः चाहिँ ज्या मदइबलय् थन वयाः चाहिँ ज्या दु ला सः धयाः वइगु का। मखु ला, ज्या दु ला सः धयाः वयाः ज्या याये वइपिं आः इपिं हे धनी जुइ धुंकल का। दक्व विदेश वनीगु। मखु ला, आः सुं ज्या याइ मखु, आः न्हापा चाहिँ 3-4 हजार तलब गुलि ज्या याइपिं, आः 10-20 हजार बिसां च्वनी मखु। मखु ला, आः 10-20 हजार छुं छु जुइ धुंकल, उकिं ज्या याइपिं नं मरु। ज्या याइपिं मरु पनि थःपिन्सं याये मफु, ज्या याइपिं मरु। थःम्हं नं यायेत नं थाकुल। ज्या याइपिं मरु, अले दु ज्या नं लुक बन्द याये माल का। अले बाज्या, थ्व चिकं छम्ह नायाः गुलि तक वाउँस्या बाज्यां? बाज्यां, चिकं छम्ह नायाः गुलि तक वाउँस्या न्हापाते? छम्ह नायाः ला? हजुर। लिटर गुलि, गुलि मिया झीसं? मखु, बाज्या पाले, बाज्या मचा त ल्या मचा जुबलय् अयां सिए सी सकसिनं, मखु ला, न्हापाते। व टिन मीबलय् चाहिँ 800-900 तू का, छौ टिनया। न्हापा ला? 15 लिटर, 18 लिटर टिन मखु ला। वया चाहिँ 600-700 तू का न्हापा। न्हापाते थ्व ख्वप देशय् चाहिँ अ नं दनि गुमां गुमां। दु, आः नं दु। झी चिकं मीपिन्त। न्हापा न्हापा चाहिँ थेमि च्वंपिं वया थन वया, चिकं थन वया 6 महिना थन, 3 महिना, 6 महिना च्वना। गुम्हेसिनं वायु ज्या याये वइ, अन ज्या सिधय्काः थन वया कमय् याये वइगु न्हापा। थेमि च्वंपिं मनूत वया थन साः चले याये वइ। अले व साः चले याना थन तुयु सिजन वइ, तू यक्व वइ नि। अले थन वया चाहिँ इमि साः नं चले याये वःगु थन। साः चले याना थेमि च्वंपिं नं वया ज्या याःगु थन। अले बाज्या, थ्व चिकं दय्के धाःगु थ्व मानन्धरतय्सं जक याइगु ला अथवा मेपिसं याःसां? मानन्धरतय्सं जक याइगु, आः न्ह्याम्हेसिनं ब्रह्मतय्सं न्ह्याम्हेसिनं याःगु। थ्व चाहिँ न्हापाते चाहिँ मानन्धरतय्सं जक याइ। चिकं ज्या याइपिं न्हापा दक्व मानन्धरतय्सं याइगु का। आः ब्रह्मतय्सं यात का यक्व। ब्रह्मतय्सं मर्सीतय्सं याना हल का। थ्व चाहिँ अमिसं सय्क कयाः याःगु जुइ ला बाज्या? सय्क मखु, इपिं न्हापा पिने च्वंपिं इमिसं चिकं ज्या याइपिं खनी, इपिं ततःधंगु फ्याक्ट्री खने च्वंपिं इमिसं झी ला चिधंगु याःगु खः। मखु ला, इपिं ततःधंगु फ्याक्ट्री आः थ्व चाहिँ प्याकेटवाला तेल चिकं दु का ला, उखें वइगु खः, इमिसं याइगु खः। झीसं न्हापा प्याकेटवाला याइ मखु। झीसं खुल्ला मी व टिनय् तयाः जक मीगु न्हापा, मखु ला। आः थन, आः नं त्याइपिन्सं प्याकेट नं याना, आः थन जिमिसं मीगु चाहिँ सौभाग्य धया चिकं चाहिँ यलय् नं वइगु का, चिकं। थ्व चाहिँ झीगु ज्याया विषयलय् खँ जुल का, मखु ला। ज्या याये धुंकाः झी पासापुं पासाभाइ मिले जुयाः न्हापा लिपायां बाज्यापिनि पासापुं दइ नि। पासापुं मिले जुयाः गफसफ याबलय् छिपिनि चाहिँ छु म्हितेगु न्हापाते? न्हापाते ल्याय्म्हचा जूबलय् चाहिँ पासापुं गफसफ यानाः म्हितेबलय् अप्वः म्हितेगु चाहिँ छु? ल्याय्म्ह आखः ब्वनीबलय् फुटबल म्हितेगु का न्हापा। ए, न्हापाते फुटबल म्हितेगु। बाज्यां यक्व म्हितेगु ला? जिपिं आखः ब्वनीबलय् फुटबल जक म्हितेगु न्हापा। तुति नं बल्लाइ ला? तुति नं बल्लाइ, तुति बल्लाये माल नि। फुटबल म्हितःपिनि यां तुति एकदम बल्लाइ वं। बल्लाइ वं। मर्के नं जुइ, बं नं लाइ, घाः नं जुइ। न्यंक स्वंक प्लास्टर याकः जुल नि। प्लास्टर याये माःगु ला मरु, मर्के जक जुइगु गबलें। खया न्ह्यागु नं कसरत यात कि झी बा यक्व वर्ष तक मयू, मखु ला, अकिं झी न्ह्यागु नं कसरत चाहिँ यंच्वनेमाः। छिगु पुर्ख्यौली छेँ चाहिँ गन? जिमि पुर्ख्यौली छेँ थेमि खः। थिमि? थिमि। जि जन्मे जूगु चाहिँ भीमफेदी। भीमफेदी धायेगु। भीमफेदी थ्व, थ्व अथे नं वनीगु दु नि, थन फर्पिङ वनीगु ला, व भीमफेदी बजार जि जन्मे जूगु चाहिँ अन का। ए, थिमि चाहिँ बू मखु। थिमि बू मखु का। बाज्यापिं चाहिँ, बाःपिं चाहिँ थिमि का। न्हापा। थिमि झाइ कि मझाइ? व जिमि द्यः पुजा यायेत वनेमाः नि। दँय्‌दसं वनाच्वनी नि। छकः अले वनाच्वनी। अले झी थ्व मेपो खांकी जात्राबलय् थिनी मखु ला? व थिमि कि क्यं। आः वंसा, जात्राबलय् वंसा ला न्ह्याबलें हरेक साल याः नि होला। अले बाज्या, थौंकन्हय् अज्याःगु प्रविधि अछि नं मत मखु ला, न्हापाते न्हापाते छिकपिनि पालाखे चाहिँ झी व भूत प्रेत धायेगु दइ नि। व धात्थेंक्व हे भूत व प्रेत न्हापाते द ला, गथे अझ चाहिँ मर्या वं ला? अब भूत प्रेत धइगु चाहिँ अछि मदु का आःतक। विश्वास मरु। विश्वास मरु। गुमां गुमां बाज्यां भूतलिसें ल्वांगा। थौंकन्हय् दक्व झारफुक द चाहिँ विश्वास मरु का। गुम्हस्यां चाहिँ झी अचानक प्वास्यातकिं जाकि जक वय्कःसां लं वनीगु द। अब वला, उइ अथे ला गबलें जि फु। विश्वास अथे जि फु। तर उकिं यानाः लं वया चाहिँ जा विश्वास जुइ मखु का। खः, थःगु थःगु विश्वास दइ मखु ला। थ्व हेटौडा नं या न्हापाते थ्व चाहिँ छेँ यक्व द, न्हापाया जंगल थें जुइ मखु ला। न्हापा जंगल या, थ्व हे दक्व जंगल न्हापा। आः थन जिमि थन ह्युतं वनेत थुप लं त्वःता वने, पाय् त्वःता कतु जक न्ह्याना वनेमाः ह्युतं वनेत। जंगलय् वनेत। जंगलय् वने, ह्युतं बजारय् वनेत। बजारय् वनेत। अले छाय् ले बजार? अब उ थन उ थ्व दक्व ढाप ढाप थें लं का न्हापा। न्हापा। अब बजारय् वनेत थ्व पाय् चाहिँ त्वःता वनेमाः का। अले उ चिसपानी अथे जुन कि, अले फर्जी लस या चाहिँ न्ह्याना वनी बजारय्। भेटे भेटे जुइ जुइ। भेटे जक आपाः जुइगु थन। गुमां गुमास्यां चाहिँ छेँ पिहां वनेत नं पिहां वनी, छिपिनि चाहिँ त्वःया वनी। आः थौंकन्हय् वनेबलय् भेटे गथे खने मन्त, आः लं छिकपिं वयेबलय् आः लं बांलाः गय् च्वनी। एकदमै बांलाः। मखु ला? आः जिमि पालय् अया थें लं मरु का। जिमि पालय् अया लं मरु का। का सा बाज्या, यक्व यक्व सुभाय् का, छितः। सुभाय् का। तसकं न्ह्यइपुक खँ कनादिल। वय्कः बाज्यात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कः बाज्यां धायेत ताःगु छु धाःसा, छेँ पिहां वनेबलय् बांलाःगु नं फिया चाहिँ वने फइ मखु, छाय्धाःसा ला नं भेटे भेटे जंगल दौ जूगुलिं चाहिँ नं त्वया चाहिँ अले खुसि छगू लुयागु लागिं तुति ताति सिल चाहिँ अझ न्ह्यंगः वनेगु जक खँ कनादिल। दुःख गुलि द न्हापायापिनि बाज्यापिनि मखु ला, थौंकन्हय्यापिनि अथे दुःख नं स्वयेमं। अकिं नं वय्कः बाज्यापिन्के चाहिँ न्हापाया दुःख न्यनेया निंतिं चाहिँ थीथी थासय् वंगु ज्याझ्वः क्यनाच्वनागु खः। वय्कः बाज्यात यक्व यक्व सुभाय् देछाये। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या।